साईं मुंहिंजा अजीब हुसैन खावड़ जा एहसास चई शलको ॻोठ में रहें चई शलको ॻोठ में रहें चयमि इहा दुआ आहे या पारा तो चई जीअं तूं सम्झें चयमि जॾहिं ॻोठ जी शाम यादि ईंदी आहे त दुआ थो सम्झां छो जो मां जिथे बि हुजां शाम जे वक़्तु उदास थी वेंदो आहियां। सवाइ पंहिंजे ॻोठ जे चई उनजो सबबु चयमि ॻोठ में शाम दोस्तनि सां गुज़ारण खां पोइ आख़िरी मंज़िल घर हूंदो आहे। परदेस में का आख़िरी मंज़िल न हूंदी आहे। चई तनाई खां डिॼे थो चयमि तनाई त मुंहिंजी साथी आहे उन खां कीअं डिॼंदुसि। चई कॾहिं कॾहिं साथी बि साथ छॾे वेंदा आहिनि। चयमि गॾु त पंहिंजो पाछोलो बि न हूंदो आहे इहो बि साथ छॾे वेंदो आहे। चई पोइ एॾो ख़ुशि कीअं थो गुज़ारीं। चयमि दुश्मननि जे घेरे में आहियां उन करे ॾाढो ख़ुशि आहियां।